ये आजकल के गुरु चेला मन हे। अउ एक बार अइसने गुरुदेव आइस ना, त एक झन बीड़ी पीने वाला ह गुरुदेव कन आथे, अउ गुरुदेव कथे, "मोर बीड़ी नइ छूटत हे गुरुदेव, मोला बीड़ी छोड़ना हे, आप आशीर्वाद दो, आपके आशीर्वाद से सब संभव हो जाही, अउ अगले साल आबे तब तक मैं छोड़ दूहूं," अइसे कथे। अब ए डहर ले गुरुदेव के प्रणाम कर लेथे, ओकर बाद साल भर के बाद म फेर आथे। साल भर के बाद म जब गुरु आथे ना, त वो बीड़ी पियइया ह ओकर पाँव म गिर जाथे, "गुरुदेव, मैं बीड़ी छोड़ देंव," अइसे कहिके एकदम खुश हो जाथे गुरुदेव। "अरे वाह, क्या बात बेटा, अइसे चेला होना चाहिए," शाबाशी देथे। "लेकिन गुरुदेव, जब ले मैं बीड़ी छोड़े हंव, ओ दिन से मैं सिगरेट ला चालू कर दे हंव," अइसे कथे। त अइसने वाला कोनो मतलब हे? ये आजकल के चेला हे। पर गुरु मन अपन रास्ता दिखाए के काम करत हे, चेला मन कोनो वो रास्ता ल पकड़े के काम नइ करत हे। तो गरल सुधारि पुकारि मिताई, गोबत सिंधु